सामळ प्यारे भाइयो, आज रोजो ये कार्यक्रम कैलासवासी सोनाबाई लालसिंग आडे ये याडीन देवाज्ञा की जेन आज 13 दन वेगे। वा वा। हा, 15 दन वेगे। हा। देखनी बा। अरे वा। ई याडी तांडो छोडन चलेगीच। हा। गणगोत छोडन चलेगीच। चलेगी, चलेगी। जेन आज 15 दन वेगेच। शाबास। आणि हा, हा। ये आडे परिवारे पर्या दुखेरो डोंगर कोसळगोच। अरे बाप। ये दुखे माई सुख मळ्यासाठी। हा। हामेन हरिनामेन साथ देवाळ। अरे वा। हरिभक्त पारायण उज्ज्वलाबाई। वा। ये बी आत उपस्थित वेगेच। गामे गामे लोक बी आवगेच। हाव नी। वा वा। इंदूर शोकाकुल लालसिंग रुपला आडे। ये याडीरो मालक बबन लालसिंग आडे, सुधाकर लालसिंग आडे आणि शेषराव लालसिंग आडे। असे ब्रह्म विष्णू महेशेसरीक तीन बेटाच। कारण हा। सेवा भाया, जेता भाया, सामकी याडी। वा। जगदंबा याडी। हा। सेन हरो भरो काढ्या वसंतराव नायकडा। अरे वा। इंदूर पाव दर्शन लेवचू, मारे कार्यक्रमे सुरुवात करूचू। शाबास। करू प्रार्थना सेवालालेन, आई वाळेन, तुरी वाळेन, भाया जोरे मारे भजनेम, तू आताळीन लगा भजनेन पार। सेवालाल महाराज की जय। जेतालाल महाराज की जय। तपेश्वरी रामराव महाराज की जय। ईश्वर सिंह भगवान की जय। कैलासवासी वसंतराव नाईक की जय। गुंडा बापू महाराज की जय। स्वर्गवासी उमाजी दादा की जय। स्वर्गवासी गणेश बापू की जय। बोलो रे भाई सब संतन की जय। सेवा भजो कोई जेतारे प्रभु, इद हमारी गीता। सेवा भजो कोई जेतारे प्रभु, इद हमारी गीता। भजो कोई जेतारे प्रभु, इद हमारी गीता। भजो कोई जेतारे प्रभु, इद हमारी गीता। सेवा भजो कोई जेतारे प्रभु, इद हमारी गीता। सेवा भजो कोई जेतारे प्रभु, इद हमारी गीता। कोई जेतारे प्रभु, इद हमारी गीता। सेवा भजो कोई जेतारे प्रभु, इद हमारी गीता। सेवा वेताणी भीमा नायके घर आयो। वा वा। सेवा वेताणी भीमा नायके घर आयो, 3000 गौतन चरायो। गोर माटीरो दाता रे प्रभु, इद हमारी गीता। भजो कोई जेतारे प्रभु, इद हमारी गीता। भजो कोई जेतारे प्रभु, इद हमारी गीता। ये भजने बद्दल कांताबाई शिवलाल चव्हाण, काय जी? सामत दादा वडांगळी, इंदू समती 11 रुपया सप्रेम भेट। धन्यवाद, धन्यवाद। हाव काय? हा। करण? हा। हाव। सेवा भजो कोई जेता रे प्रभो। ईज हमारी गीता। अरे तम सेवा भजो। हाव। तम जेता भजो। हाव रे, भजो, भजो। तम रामराव भजो। हा, भजो। ई आपण गीता छ। ई गीता छ, भजेरो काम छ आपणो। येन भजू लागच। जरूर पिला। आजिक सेवा भाया काम काय कीधो? काई रे? तुरी राजारी रे नाव लगायो। जुरी राजारी रे नाव लगायो, संकटे माईती भार काढले गो। गोरमाटीरी चालतो पसता रे प्रभो, इद हमारी गीता। आहा। भजो कोई जेता रे प्रभु, इद हमारी गीता। महाराज की जय। वीणाबाई माऊ आवे रे। तोन बलाऊ कोवळारी बावे। कोवरा छोड तारी नजर दिया दोए हो राए। ए कोवळारी मावे अरे आगे जा। तोन बलाऊ मारी बावे। उमरी छोड तारी नजर दिया दोए हो राए। ए उमरी मावे, हा, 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 हा। तोन बलाऊ जलमेवाळी बावे। मन जलम दे तारी ना भजन बोलाई हो राए। ए जलमेवाळी बावे। आणो लागर हाजिर करिया मारे हो राए। ए बेटे तेरे हर देवा, चार सूते तेरे सपने मा। ए जगमग जोत जगाए मेरे मा। ओ, ये भजनेबद्दल धोंडू किसन राठोड हिंदुस्थानती 51 रुपयाचा प्रेम भेट, धन्यवाद। वा। ज्ञानेश्वर पंडित राठोड हिंदुस्थानती 51 रुपया आणि बालासिंग मोहन आडे हिंदुस्थानती 51 रुपयाचा प्रेम भेट, धन्यवाद। बापूरल। हा। कांताबाई शिवलाल चव्हाण, सामंत दादा वडांगळी, हिंदुस्थानती 11 रुपयाचा प्रेम भेट, धन्यवाद। देख नी, हा। चराचरे वास करेवाळ चैतन्य आदिमाया शक्ती। शाबास। देख बा। हाओ। सेवा भाया पेलो भजन लिदो। लिदो, लिदो रे। काई के लागो? काई रे? तोन हाक मारू सगुना मावेली। ले जा रकाड मेरी माया। कारण आपणे सेवा भाया बिना देव छेनी। छेनी, छेनी रे पिला। आणि पोरा बिना काशी छेनी। छेनी रे। कारण वोन वंदन करू लागच। वा, वा, वा। ए सेवा भाया। आओ। तार गोर तोन धोकेन आयच। जरूर रे। कारण भजन काय केवच? तार गोर आये तोन धोकेन रे सेवा रे भाया आखी भरन देखेन। गड पोरा मा तो टेकेन रे सेवा रे भाया। आहा। तार गोर आये तोन धोकेन रे सेवा रे भाया आखी भरन देखेन। गड पोरा मा तो टेकेन रे सेवा रे भाया। ए नावाले गोपाळाली धोकेन रे। ए भवसागरे मा रुकी मारी गाडी, रुकी मारी गाडी। लगाए वाळो बापू। गोरूरो नावाडी, गोरूरो नावाडी। एना लोटा दे दो झोके, झोके तीरा सेवा रे भाया। गड पोरा मा तो टेकेन रे सेवा रे भाया। आहा। हो। अँड वकील राजू विष्णू आडे। हा। आणि अरे वा। विजू विष्णू आडे। हा, हा। इथं दोई सामती 51 51 रुपया सप्रेम भेट, धन्यवाद। चालू भजने सुरुवात। काय केला भजन? काय रे? तार गोर आये तोन धोकेन रे सेवा भाया। आखी भरन देखेन। गड पोरा मा तो टेकेन रे सेवा भाया। नाव लेजो परली टोकेन। ए सेवा भाया। आहा। ई मार बारकीस गाडी छ। एन परली काट लंगा द। ई मार बारकीस नाव छ। ए लोट द, कुणालेर गाडी बारकीस छ। हाव नी। लुना छ, लुना। कोण? हा, लुना। लुना? बारकी स्कूटी। हाव। पान टपरी। करण? हा? तो प्रार्थना करू छु। मोठी मोठी होलसेल दुकाने रच, तार काई बारकीस पान टपरी छ। मार बारकीस पान टपरी छ। हा, ओम काई पुडी रच, एकांदी पुडा पुडी। कुरकुऱ्या गिरकुऱ्या रे वार मार पानपट्टी। चार दी कटा बिडी। कोनी वसी छे चा बापू। 5-10 तोटा, दी चार गाय छाबे, एकांदी डबीर काढी बस, आतराच। देखनी। हा। करण, तो प्रार्थना करू छु। अरे, हा। तो वंदन करू छु। वा, वा। तू आजो। आजो, आजो। ये मार बारकीस गाडीन पार लगाजो। शाबास। आजी काय केरच? काय रे? माया जाळेरो बापू मोटो बंधन, बापू मोटो बंधन। माया भुवनी जादूरी डाकण, जादूरी डाकण। भाई वा, भाई बोल। ए, लोटले जो झोके झोके दिरसे बारे भाया। पोवरा मा तोटे केनारे सेवा रे भाया। आवले तो मारवाली हो, हो। काय हो गो बापू? हा। तमेन काय बाटी जास्त आहे की काय? जरा जरा तो खादेचा रे। मत रे। रिसा जायनी बापू। हे समजले होय। कांताबाई शिवलाल चव्हाण, सामत दादा, वडांगळी। ये पर 500 रुपया लक मेलोचन, 11 रुपया दे दे रोज। हा, 500 केदनी हाती आ तू। इंदू सामती रिसा जायनी बापू। रिसायनी। आजी काय करू? इंदू सामती 11 रुपया सप्रेम भेट, धन्यवाद। इंदू सातो सात। एकनाथ केदेवाल तेनी। हा, बाबू बाबूराव राठोड इंदू सामती 51 रुपया, राहणार पेडगाव। उमेश पांडुरंग राठोड, कारभारी इंदू सामती 51 रुपया। तुषार उल्हास आडे इंदू सामती 21 रुपया। सतीश प्रवीण राठोड, सवना इंदू सामती 11 रुपया। नेमीचंद रंगलाल जाधव इंदू सामती 51 रुपया सप्रेम भेट, धन्यवाद। श्रीरंग चव्हाण, टाकळगव्हाण तांडा इंदू सामती 51 रुपया सप्रेम भेट, धन्यवाद। विजय विष्णू आडे इंदू सामती 11 रुपया सप्रेम भेट, धन्यवाद। बा, एवढी देखो। म एक तोन वात केऊ छु। वा, वा। तोन एक वात केऊ छु। हाव रे। एक गामे नाम छ पेडगाव। पेडगाव, पेडगाव। काई छ? पेडगाव। पेडगाव गाम असो छ। हाव रे। की एक गामे पिसार कमी छे। कमी छेनी। 20 रुपया छटा केरो पेडा छ। देखनी। हाव रे। ये गामे माई। बापून पेडा आवडेनी काय को? पेडगाव आवडेन काय को बापू? हा, हा, पेडा, पेडा। हाव। हा। काई छ? काय रे? पेडगाव छ। पेडगाव छ। ये माहिती एक पेडा अलग काढ नाको। हाव। आणि एक गाम अलग काढ नाको। वा रे वा। पेडा म्हणजे मिठो दाग। हाव। ही मिठो दाग तांडो छ। तांडो गोकुळे सरीको छ। हाव नी। वा रे वा वा। कारण या गामे पिसार कमी छे। छेनी, छेनी रे। पण म अतराच केवाळो छु। काई? की जन्मेन आयचा। आयचा, आयचा। पोरान जायरो। जायरो। उमरीन जायरो। हावनी, मावरेन जायरो। काहीतरी काशी तीर्थ करन आयरो। आयरो, आयरो। करन भजन काय केवच? काय रे? आणू जन्मेन बापू, हाव। जावो पोरान रे। शाबास। आणू जन्मेन बापू, जावो पोरान रे, पोरान रे। भायाना धोके रे, राम राम धोके ना, भायाना धोके ना, राम राम धोके ना, भायाना धोके ना, राम राम धोके ना। वाह। शाबास रे। भायान धोकेन, राम रायान हा, जाणो बापू रामरायान धोकेन जाणो रे। हव, एकनाच मळच, बार बार छेचा रे कुणाल। काही? सात जलम छ कच। सात। एके जलमेम शिबिये आवच कच। एके जलमेम बळदेर जलमेम आवच कच। एकांदी काही मांजर डुकरा असे जलमेम आवच करन कच भा। हा। केन मालम छ? हाव रे। आहा, हो। आपण कायच आये जको ई जात्रा ठीक छ भा। हा। ए भायान धोकेन, रामरायान धोकेन रे। काई रे? हा। हा। फटकन लेल। कांताबाई शिवलाल चव्हाण, सामंत दादा, कोटांगळी, इथं समती 11 रुपया सप्रेम, धन्यवाद। वोर पिसा फट, तांडेवाळे कमीला हात्या वोर आंगाडीला। हा। हा। काय के लागो? हा। जगे माई मोठो बापूर लागो ध्वजा। शाबास। ओरे नामेरो गोजा हा गोजा। हाव रे, हाव। देखनी? हा, हा। पेनारो साज कसो येतो? शाबास, कसो रे? पेराव कसो येतो? कसो रे? एक याडी। हा, ई याडीरो पेराव। पेनारो पेराव दे। हाय, आपणो खानदानी गोरमाटीरो पेराव। खानदानी गोरमाटीचा? बरे वा। देखो पेराव। हा, हा, वा। हा। हा, वरी। पण याडी आपणे माईती छोडन चली गी, जेन पदर दे नाही। वेगे, वेगे रे पिला। अरे, हा? याडी एक आस। वा। वस्तू छ। वा। याडी। हा, हा। ये याडी सारू एक कवी गीत लकन जामेलो छ। अरे वा, वा, वा। एक ओळी लकन जामेलो छ। जामेलो, जामेलो। ये याडी सारू। हावनी, हावनी, बरोबर छनी। काय केला बोलतो? हा, हा, बरे। आई माझी मायेचा सागर, दिला तिने जीवन आकार। मायेचा सागर। आहा। हा। वा। आहा। आई माझी मायेचा सागर, दिला तिने जीवन आकार। तडपत्या उन्हात अन रगरगत्या रानात, आई राहिलीस ग माझ्यासाठी तू कष्टाच्या घामात. कधी मिळेल मुठभर घास, कधी घडे तिला उपवास. ओल्या मातीतून चालताना तुडविले काट्याचे फास. आई माझी मायेचा, आहा, दिला तिने हो, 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 हो। काय केला गो? आई माझी मायेचा सागर, दिला तिने जीवनाला आकार. शाबास। ऊ तार जीवनेन आकार दिनी छ। हा, हा। ऊच याडी। हाव रे, ऊ खर याडी। ऊच? ऊच याडी, जन्मदाता याडी, जन्म देवाळ याडी, दुनिया दकाळेवाळ याडी। कारण? हा, हा। ये भजनेबद्दल हा। पांडुरंग प्रताप आडे ये सामती 51 रुपया, प्रधान लालसिंग चव्हाण ये सामती 21 रुपया, इंदू सातोसात झाजू राठोड, काय जी? मांजर जवळा, मांजर जवळा। हा, मांजर जवळा। इंदू सामती 31 रुपया, सुनीता प्रकाश राठोड ये सामती 31 रुपया, किशन राठोड शिरपुटी, शिरपुटी इंदू सामती 21 रुपया, प्रकाश पवार भटसावंगी तांडा इंदू सामती 51 रुपया सप्रेम, धन्यवाद, धन्यवाद। वा। चालू भजने सुरुवात। शाबास। करण? हा? म अतराच केवाळो छु। हाव रे, हाव, क बापू। काय केवाळो छु? क काय केची? देख नी। हा, हा। याडी बाप का लागच कडी। वा, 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 वा। याडी, हा, बाप का लागच कडी, नायक बापू। खरे देव बाप याडी, नायक बापू। हा, हा। बाप याडी, नायक बापू। खरे देव बाप याडी। याडी बाप का लागच कडी। वा। याडी बाप का लागच कडी, नायक बापू। खरे देव बाप याडी, नायक बापू। खरे देव बाप याडी, नायक बापू। अरे भाई। खरे देव बाप याडी। आ, ओ, नवमीना नव दन पेटेम घाली, नाडी नाडीन तारे तेल लगाडी। नाडी नाडीन तारे, हा, लगाई। अरे भाई। नाडीन तारे तेल लगाई। शुद्ध शुद्ध बळाई तारी कुडी। शुद्ध बळाई तारी कुडी, नायक बापू। खरे देव बाप याडी, नायक बापू। खरे देव बाप याडी, नायक बापू। खरे देव बाप याडी। हो, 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 हो। कोई कोई विचार करच बा। हा। कोई कोई काय विचार करच? का रे? महाराज लोक जावच। हव। आणि केदच की याडी बाप ओशेरच। वा। याडी बापेर सेवा करो। हाव रे, हाव। पण कनाई पण नाम म्हणजे याडीरच लेवा। याडीरच लेवच। हाय ना, कोई कोई विचार करच। वो केते आपणेनच केवच महाराज लोकन ये भार भार फरच। हाव नी। हाव। आपणेनच केवच। हाव नी। पण बाप पण वसो जाच। हाव रे। बाप कसो रच? कसो? देख नी। देख ना। खांदे प वटायो बाप, दुनिया बतायो, पकड आंगळी तोन चालेरो शिकायो। पकड आंगळी तोन चालेरो शिकायो। पकड आंगळी तोन चालेरो शिकायो। याडी बापेरी ममता वाडी। याडी बापेरी ममता वाडी, नायक बापू। अरे देव याडी नायक बापू। ए। बाप याडी नायक बापू। अरे देव बाप याडी। हो, हो, हो। कोई कोई याडी हानू किये। काई रे? कोई कोई किये। हा। मार बलवान बेटा। मारो बलवान बेटा। मार लाडेरो बेटा। मारो चोड़ो चट बेटा। मार मोटी मोटी मुछे वाळो बेटा। मारो लांबो लच बेटा। याडी। हा। तोन काई केरच? हावनी। तारो बेटा बलवान रे। तारो बेटा कवडाई मोटो रे। तारो बेटा झगला वाळो रे। शाबास रे। बोडी घरेम आवगी। आवगी। एक वात केजो काय तमेन? काही रे? तार बेटा कतराय भारी रेद। हावनी, हावनी। पण ओर टेरिंग जको ओर जणीर हातेम रच। हाव रे बापू। जू कलाय जू कलू लागच। तर डर कलच कुळकडी कुण वच जूज नव जावस। हावनी। हा। कु काय देखनी? काय रे? चार पाच बेटा रेन कसी आई घडी, वळा लाई बोडी जाना वेगी ताडा तोडी। तोडी, वळा लाई बोडी जाना वेगी ताडा तोडी। वळा लाई बोडी जाना वेगी ताडा तोडी। कवी कुणाल गावच लडी। वा। कवी कुणाल गावच लडी, नायक बापू। खरे देव हाय। याडी नायक बापू। खरे देव बापू याडी। राजेश चंदन सिंग ठाकूर, इंदु सामती 51 रुपया सप्रेम भेट, धन्यवाद। पंजाब हरी राठोड, इंदु सामती 51 रुपया सप्रेम भेट, धन्यवाद। दिलीप बळीराम जाधव, इंदु सामती 51 रुपया सप्रेम भेट, धन्यवाद। शिवाजी रामचंद्र आडे, भटसावंगी तांडा, इंदु सामती 51 रुपया सप्रेम भेट। इंदु साथोसाथ नामदेव हरसिंग राठोड, पंचायत समिती उपसभापती, इंदु सामती 51 रुपया सप्रेम भेट, धन्यवाद, धन्यवाद। चालू भजने सुरुवात। शाबास। काय केलागो? काय रे? चार पाच बेटारेन कशी आई घडी? हा, हा। कशी आई घडी देखनी। देखनी कशी आई घडी जको। वर छिचार चार पाच रेत। हव। पण बोडी घरे मा आवगी। हेल ताडातोडी करे स्वाई रेनी। बोडी घरे मा आवगी। आहा। तो ससरो एवढी धास जावच। हव रे। अन सासू एवढी धास जावच। शाबास। कारण म अतराच के दूचू। काय रे? देखनी। हाव। ए लाखेरो बाप मार धबाडीरी याडी, की माता माळा एक वाडी रा। ए लाखेरो बाप मार धबाडीरी याडी। ए लाखेरो बाप मार धबाडीरी याडी। ओ लाखेरो बाप मार दमडीरी याडी। किंमत मळाय कवडी। मन किंमत मळाय कवडी। शाबास। देखनी। हो। मन किंमत मळाय कवडी। आहाव। मार बाप लाखेरो रेद। लाखेरो रेद तार बाप। मार याडी दमडीर रेद। हाव, पण किंमत कवडी छ। पण किंमत कवडी छ। हे। देखनी। किमतेन जोड छे। शंकर रामचंद्र चव्हाण, शांतीलाल शंकर चव्हाण, महाराष्ट्र पोलीस, सुनील देवराव चव्हाण, इंदु सामती 101 रुपया सप्रेम भेट, धन्यवाद, धन्यवाद। वा। इंदु साथोसाथ काय जी? कांतीलाल हरसिंग राठोड, सौभाग्यवती सरस्वतीबाई कांतीलाल राठोड, नितेश कांतीलाल राठोड, संकेत कांतीलाल राठोड, अग्निशामक दल मुंबई, इंदु सामती 101 रुपया सप्रेम भेट, धन्यवाद, धन्यवाद। चालू भजने सुरुवात। वा, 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 वा। लाखेरो बाप मार दमडीरी याडी। किंमत मळाय कवडी। ए 9 मिना 9 दना पेटे मा वगाई। नाडी नाडीन तारे तेल लगाई। ए बाळक्या पाळेरी मारा घाई वेती गोडी ए। ए लाखेरो बाप मारा दमडीरी याडी ए। ए साबण लगाई याडी अंतर तेल। घस घसन काढी मारो मेल। हा, हा। नानक्याती मोठो मार याडी बळाई ए। ए लाखेरो बाप मार दमडीरी याडी ए। ओ। काय केलागो? हा? साबण लगाई याडी अंतर तेल। शाबास। घस घसन काढिये मारो मेल। आहा। उच याडी। अरे वा। घस घसन हांगोळी करायवाळ याडीस। हू याडी छ याडी। नानक्याती मोठो करेवाळ याडीस। हावनी, हावनी। उच? हा? याडी। हेल? पण बाप बी वसोच छनी। छनी, छनी रे। कु काई? देख रे। ए धीवो वेना याडी वातावरण जात। आहा, समय नाही मारो बाप तपास। हो, हो, हो। इलाज किदो। डोरेर कणदोरी, झांझेर कणदोरी तुटगी। कणदोरी तुटगी डायरेक्ट यार। देखनी। हा, हा। काय केलागो? काय रे? दियो येन याडी वजाळो दचा। शाबास। समय नाही मारो बाप तपच। तपच, तपच रे। हा। हाव नी। हा, पण वरसारू कलम लगावं लागच बा। हाव रे। वरसारू? कलम आज लगावं लागच। कलम आज लगावं लागच। शाबास। आपण कलम तो आसमान लगारेचा। हा, हा। आपण मिठे आंबार कलम लगारेचा। हाव रे, हाव रे। पण वत काटाळी बंबोडी झाड हुक जारोच। हाव बडा। कत्तरी मिस्टेक छ। कत्तरी छ र। देखनी? हे? आपण आसमान कलम लगा नाकरेचा। हाव। पण पाणी कोनी घाल रे। कोनी घाल रे, झाड पण पाणी घालो। हे, झाड मिठो दाक आंबा दस्त मेन। हावनी। पण वरसारू कलम लगावं लागाच। आज कलम लगावं लागाच। देखनी? हाव। हे कलम लगाओ भागे मरत। पण खाये न छेंडी बेसे नर। कामेन तार कुळे नर। बेटा न तार बोडी नर। नाती न तार पोते। ये भजनेबद्दल कांताबाई शिवलाल चव्हाण, वडांगळी, इंदू सामती 11 रुपया सप्रेम भेट, धन्यवाद। इंदू साथोसाथ नामदेव शिवलाल राठोड, इसापूर तांडा, इंदू सामती 21 रुपया। देवराव हरसिंग राठोड, इसापूर तांडा, इंदू सामती 21 रुपया सप्रेम भेट। लारती रेगेच काई? देखनी। देखनी। वा। काई के लागो? हा। कलम लगाव बागेमा। अरे वा। फळ खायेन छेंडी बेसेना। बेसेना। तमेन तार कुळेना। शाबास। बेटान तार बोडीना। हा, हा। नातीन तार पोतेना। अरे वा। अरे कीड लगा मत झाडेना। फुटे कोनी चार सात पिढीना। ओर सारू कलम लगावण लागच। हवनी, आज कलम लगावण लागच रे। सेवा भाया अतरा आसानीती कोनी हुयो। आहा। याडियो। ए याडियो। सेवा भाया अतरा आसानीती कोनी हुयो। कमी कष्ट लागे कोनी सोन। घणेला भोगून लागेच। हवनी। देखनी। देख रा। भीमा नायकेन 11 वरस। वा वा। छिचाबर कोनी हे। आहा। 12 वरस। अरे वा वा वा। छिचाबर कोनी हे। कोनी रे। जन देखनी। हा। भीमा नायक जोकोल जंगलेम तप करन चलेगो। चलेगो, चलेगो। जन धर्मणी याडी घर जप किदी। शाबास। जन सेवा भाया जन्मेन आयच। आयो, आयो, आयो। आणि आजकालेरी याडी। हा, हा। काय गो बापू? हा। याडी आहे। चमका मत रे बापू म्हणा। हे गो। चमकाई नी रे, चमक मत तू। हाव। हा। ठीक छ। हावनी। अतरा लेले दोन। लेलू का? हा। टाइम है गो। ठीक छ। आज होनी दया भजनेमा, आज होनी मारो। दुखे सुखेरी गोरुरी तू खबर देना रे। अर्जी हमारी नमाजी तारी रे हो। आजो रे मारो भाया। जय सेवालाल, जय सेवालाल।